अरे जयराम भैया। अरे जयराम, जयराम सागर भाई। बात हे, एकदम टीम टाम में दिखथस गा। अरे का टीम टाम में देखबे गा, बेरोजगार आदमी खाली पीली। अइसे गा? ए दे, दुआरी कर बइठे हों। बोले एकदम तभो ले आजकल देखा भारी हैंडसम टाइप के दिखत रहिथस। नहीं, अइसे कुछ नहीं हे। हाँ। थोड़ा बहुत, हाँ, अइसे ले लेथों। मतलब जुगाड़ में फुल हस, अइसे लगत हे। हाँ, हाँ, बस पियई चलत हे। हाँ। अउ लात तान के सोवई चलत हे भाई। अइसे, महूँ इधर ढोल ढोल भैया गे हे कहिके ना, बड़ दिन होगे देखे नहीं हों कहिके, देख, अच्छा, चल बढ़िया करे भाई। हाँ। अउ तोर का हाल चाल सुना भाई? मोरो मस्त हे गा। अइसे का? अरे भैया, पापड़ अरे भैया, लड़कियों भैया। बड़ दिन के बाद यार। कतका दिन में मुलाकात होत हे। का करों? बहुत बड़े कारण रहिथे, तेखर वजह से तीनों तीनों मिलथन। अरे ब्रह्मा विष्णु महेश रे। ब्रह्मा विष्णु महेश। हाँ। त का हाल चाल हे तोर? का हाल चाल ल बताओं, माँ कसम, काल बइला ल लेगे रहेंव। हाँ। ओमा भैया, फांदे हंव फदकाय बर। हाँ। तो साले के बइला, बइले ह बोजा। सटक गे त ट्रैक्टर लेगे रहेंव तिरवाय बर। बचिस नहीं भैया। कोई हताहत वाले बात नहीं हे, कोई हताहत वाले बात नहीं हे। मतलब खरोंच तक नहीं आय। खरोंच तक नहीं आय, स्पेशल। स्पेशल बाइज्जत निकल हाँ, बाइज्जत निकल गे। हाँ। अब ओकर बाद त का होही जानथस भैया? हाँ। माँ कसम लबारी नहीं मारंव। हाँ। त उही बइला म फांद के, वो ट्रैक्टर साले ह सटक गे, त उही बइला म फांद के ट्रैक्टर ला तिरवाय। माँ कसम देखे लायक रहिस होही गा बइला। हाँ भाई, हाँ। ट्रैक्टर ला खींच दीस कहिथे। त तोर बाबा पोसे रहिस तेने बइला। हाँ। ओ बइला तोर बाबा पोसे रहिस रे। अरे यार। ले, ले भैया, मैं थोड़ा जल्दी में, मैं निकलत हंव। सुन ना। हाँ। थोड़ थोड़ के जुगाड़ करत होगी था। मौसम ठीक हे त? हाँ। मौसम वैसे तो बढ़िया हे, बेहतरीन हे। लेवा तो मैं लेके आत हंव, तुमन बइठे रहा। ले ठीक हे, थोड़ा जल्दी आबे। जल्दी आबे, तहूँ ओती जात हस, तेती बर ले ढोल ढोल भैया बइठे। हाँ, ले ठीक हे। मैं लींबू उम्बू लावत हंव, लींबू उम्बू। हाँ, हाँ। ले जल्दी से व्यवस्था में। हाँ, लींबू। ओ बीरू भाई, का हाल चाल हे? ओ भैया, का हाल चाल? चाय ल पियत हंव भाई। चाय पियत हस? त गा। कुछ तो एकर राज बता कि सुबह सुबह एकदम तहाँ चाय धर लेड़वा। अरे भैया, हाँ। बहू ल जोंगबे। अइसे का? बहू मेर बनवाय कर चाय। हाँ। बहू ल जोंगबे। चूल्हा। वाह। आगी। आगी। मतलब लकड़ी में ही चाय बनवाबे। अच्छा। अउ लींबू ल डरवाबे, हाँ। अदरक ल डरवाबे। मजा आ जाही। अरे देखबे ओकर टेस्ट जग जाका नहीं तो। अइसे का? अरे झन पूछो सकी ना। हाँ, एला तैं बनाय हस, भौजी बनाय हे? का करंव भाई, मैं ही बनाय, तोर भौजी मैं ही बनाय।